अस्सलामुअलैकुम दोस्तों, बदर मेहरान स्टूडियो में हमारे होस्ट साले गुबर के सलाम पेश करे तो उम्मीद आहे खुश हूंदा आबाद हूंदा। दोस्तों अॼु असांजे स्टूडियो में मौजूद आहिनि मोहतरम जनाब डॉक्टर अब्दुल सलाम मेमन साहब, जेके पाण मेडिकल सुप्रिटेंडेंट ऑफिसर आहिनि DHQ मटियारी जा। अचो तव्हां सभिनी सां उन्हनि जी ॻाल्हि ॿोल करे। अस्सलामुअलैकुम डॉक्टर साहब। वालेकुम अस्सलाम। डॉक्टर साहब, आउं तव्हांजो इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां। तव्हां पंहिंजे मसरूफ़ घड़ियुनि मां असांखे वक़्तु इनायत कयो। यकीनन डॉक्टर अब्दुल सलाम मेमन साहब खे त हर माण्हू सुञाणे थो, कंहिं बि तारीफ़ जा मोहताज न आहिनि, पर आउं चाहींदुसि त तव्हां पंहिंजे एजुकेशन जे हवाले सां, पंहिंजे ख़ानदानी बैकग्राउंड जे हवाले सां नाज़रीन सां मुख़्तसर तारीफ़ कराए छॾींदा त महिरबानी थींदी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सौ खां पहिरियों ई त आउं शुक्रगुज़ार आहियां मामा साले बबर जो। ऐं त मामा साले बबर मुंहिंजो ज़ाती दोस्त बि आहे, असांजा पंहिंजा ज़ाती तलकात बि आहिनि, पर एज ए पॉडकास्टर ही जेको असांजो इंटरव्यू थिए पियो उन में आउं मोहम्मद साले बबर जो इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां जो जेका सिचुएशन आहे हिन वक़्तु असांजे शहर जी ऐं असांजे तइलके जी सिहत जे हवाले सां ऐं उन्हनि मुनासिबु सम्झो त असांजा जेके तइलके जा माण्हू आहिनि उन्हनि खे इन मुतलिक़ थोरो ब्रीफ कजे, त उन लाइ आउं साईं जो निहायती शुक्रगुज़ार आहियां। बाक़ी जेका ॻाल्हि आहे त आउं पंहिंजे बारे में कुझु ॿुधायां त इहो मटियारी शहर जो ॼाओ आहियां। कुझु माण्हू त ज़ाहिर आहे मटियारी शहर खां कुझु माण्हू त ज़ाहिर आहे हिते माइग्रेट करे आया हूंदा। सही। पर असांजो जेको ख़ानदान आहे, जेका असांजी मेमन फैमिली आहे, मूंखे नथो यादि पए त को किथां माइग्रेट करे आया हुजनि। आउं सम्झां थो अलाए कहिड़े दौर खां वठी असीं मटियारनि जा बाशिंदा आहियूं ऐं मटियारनि सां ई असांजो तइलुक़ु आहे। मूंखे नथो लॻे असांजा मुक़ाम, असांजूं पीढ़ियूं, मूंखे लॻे थो 25-30 पीढ़ियुनि खां, 25-30 पीढ़ियुनि खां असांखे किथे, मूंखे नथो असांजो को शुजरो लॻे त का हिंदुस्तान खां असांजा वॾा आया हुजनि या को तुर्कीअ खां आया हुजनि। जेसि ताईं असांजी शुजरो महसूसु थिए थो 15-20 पीढ़ियुनि ताईं असांजो मड़ मुक़ाम मटियारनि जो शहर ई आहे। ऐं मटियारनि हिकिड़े ग़रीब फैमिलीअ सां तइलुक़ु रखां थो, मेमन फैमिलीअ सां। ऐं मुंहिंजो वालिद साहिबु प्राइमरी टीचर हो। असीं पाण में 4 भाउर हुआसीं, ऐं उन्हनि में नंढो भाउ आहियां। ज़ाहिर प्राइमरी तइलीम असांजी जेको असांजो वक़्त जो मुला स्कूल मशहूरु हो। सही। प्राइमरी तइलीम असांजी 5 क्लास ताईं उते थी। त हिकिड़े मास्तर जे पुट जे हैसियत सां ज़ाहिर आहे असांजो उहो ई कैलिबर हो शागिर्द वारो। सही। मैट्रिक जी 5 क्लास खां पोइ MDM हाई स्कूल में दाख़िला थी ऐं मैट्रिक असां 1983 में MDM हाई स्कूल में ई पास कई। उन खां पोइ फस्ट इंटर गवर्नमेंट कॉलेज मोरी मां कॉलेज मां उते ई असां इंटर पास कई। इंटर पास थियण खां पोइ मुंहिंजी एडमिशन थी वई LMC में। माशाअल्लाह। सही। उन खां पोइ जेको कोर्स थींदो आहे MBBS जो, उहो 5 सालनि जो कोर्स हो। उन खां पोइ हाउस जॉब थी। हाउस जॉब थियण खां पोइ पंहिंजी जेका मेडिकल फील्ड आहे उहा जॉइन कई। वाह वाह, तमामु ज़बरदस्त। मतिलबु तव्हांजी अमली ज़िंदगी जी शुरूआति मेडिकल जी फील्ड खां ई थी। डॉक्टर साहब, हीउ जेको हॉस्पिटल हेॾां शिफ्ट थी वियो सिटी खां वठी हेॾां DHQ हॉस्पिटल में, माशाअल्लाह हीउ तमामु वॾो हॉस्पिटल आहे ऐं इहा मटियारी ख़ुशकिस्मती आहे। असीं सम्झूं था त हेॾी वॾी हॉस्पिटल मटियारी खे मिलण, इहो बिल्डिंग मिलण या हेॾी फैसिलिटीज़ मिलणु वॾी ख़ुशनसीबी आहे। पर होॾां सिटी जे माण्हुनि खे तकलीफ़ आहे, उनजे लाइ माण्हू जो जेको एहतिजाज बि कया। सबबु छा आहिनि? ही DHQ जी पंहिंजी SNE आहे या हू तालका हॉस्पिटल अलॻि आहे? इन खे थोरो असांखे ॿुधाईंदा। अच्छा, इन ॻाल्हि ते आउं थोरो ब्रीफ कंदो हलां। जीअं मुंहिंजी हिते जॉइनिंग थी एज ए MS, त उन वक़्तु सिनेरियो ईअं हूंदो जो मॉर्निंग OPD हिते DHQ में हलंदी। सही। बाक़ी जेके मॉर्निंग इवनिंग नाइट सिटी वारे पोर्शन में हलंदा हुआ। त उन वक़्तु जीअं त आउं मटियारनि जो लोकल बाशिंदो आहियां ऐं तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त आउं हिते जेको अज़म खणी आयो हुउसि, जेका मुंहिंजी पोस्टिंग थी, इन अज़म सां इहा हुई त मटियारी जे हेल्थ सिस्टम खे कुझु न कुझु अपग्रेड करिणो आहे। सही। कुझु बहितर करिणो आहे। छो त हिकिड़ी माण्हूअ जी जॾहिं हिकिड़ी विल हूंदी आहे, हिकिड़े माण्हूअ जो हिकिड़ो कंसेप्ट हूंदो आहे त मूंखे ही शयूं वञी
हिते ही शयूं एडॉप्ट करणियूं। एडॉप्ट करणियूं आहिनि, सही। त उन वक़्तु जेको मूं सिस्टम ॾिठो त माण्हू इलाही कंफ्यूज़ हुआ, हालांकि माण्हुनि जा पंहिंजा पंहिंजा हिकिड़ा राया आहिनि, त हीअ वेझी आहे परे आहे, पर जंहिं वक़्तु मूं हिते जॉइनिंग कई त काफ़ी शयूं हिते हुयूं, काफ़ी शयूं वरी होॾां हुयूं, सही। हिकिड़ो मिक्सचर लॻो पियो। फॉर एग्ज़ाम्पल आउं तव्हांखे ॿुधायां त हिकिड़ो मरीज़ जेकॾहिं ओपीडी में हिते ॾेखारणु अचे थो त हुनखे चवंदा त अल्ट्रासाउंड करे अचु, त अल्ट्रासाउंड जी फैसिलिटी वरी सिटी में हूंदी, अच्छा। त माण्हू वीचारा परेशान हूंदा हुआ। फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं हिते हिनखे मॉर्निंग में टीबी वारो डॉक्टर ॾिसे पियो त टीबीअ लाइ स्पीडोम टेस्ट करणु, एक्सरे करण लाइ हुनखे वरी सिटी में वञिणो पियो पए। लेबो ॾे हुई अच्छा, उहो सिटी मां वरी हिनखे हेॾां पियो अचिणो पए टेस्ट त खणी। हा टेस्ट खणी, त इन कंफ्यूजन ने मुंझारे मूंखे एॾो शॉक ॾिनो सही। त ही माण्हू वीचारा अचण वञण में पूरा आहिनि, हिकिड़े हंधि हिन फैसिलिटी खे छो न माण्हुनि खे हिकिड़ो सही तरीक़े सां हर क़िस्म जी सहूलियत मुहैया सही। ॾिनी वञे। त इन लाइ मूं ज़ाहिर आहे 2-3 महीननि खां पोइ जीअं थोरो शयूं बहितर थियणु शुरू थियूं त पोइ मूं इहो ई कयो त या त हिन पासे शिफ्ट थीजे या त हुन पासे शिफ्ट थीजे। सही। इहो ब्रीफ कंदो हलां त गवर्नमेंट जेको आहे THQ हॉस्पिटल खे अपग्रेड करे DHQ हॉस्पिटल कयो। हॉस्पिटल हिकिड़ी आहे, तालका हॉस्पिटल जेका। पहिरीं तलका हॉस्पिटल हुई, हा। उनखे अपग्रेड करे वरी हिन डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर हॉस्पिटल कयो। सही। त उनजी बजट, उनजी SNE, उनजे HR उहो ई सिंगल आहे, वो तालके वारो आहे, तलके वारो कोन्हे, DHQ वारो आहे। DHQ वारो आहे, हा, सही। हा। DHQ वारो आहे। त जीअं DHQ हॉस्पिटल अपग्रेड थी वई त जेको उन वक़्तु जो MSO साईं नदीम शाह, उन हिकिड़ो बोल्ड स्टेप वठी मॉर्निंग OPD हुन हिते असांजी शिफ्ट कई। पर पोइ जीअं उनजी ट्रांसफर थी वई त उहे शयूं इलाही मुंदल हुयूं, त आउं हुते लोकल बाशिंदो त मूं अचण साण इहा कोशिशि कई त इन्हनि शयुनि खे हिकिड़े हंधि लोकेट कजे, सही। या त बहितर हो जेको साईं नदीम शाह वारो स्टेप हो उनखे वापसि करे माण्हू वापसि सिटी में हलियो वञे, सही। या त उन्हनि शयुनि खे खणी माण्हू वापसि हिते अचे त जीअं माण्हुनि खे हिकिड़ी आसानी ऐं हिकिड़े हंधि ई उन्हनि जा सभु कम थी वञनि, तक़रीबन फैसिलिटीज़ मौजूदु हुजनि। हिकिड़े हंधि ई मौजूदु हुजनि। त इन स्लोगन खे खणी अॻिते वधियासीं। पोइ असांजूं मीटिंग्स थियूं ऐं हिते असांजा पाण में गुफ़्तगू थियूं, त ज़ाहिर आहे उहा नंढी अस्पताल हुई, हिते असांजे डॉक्टरनि जी हाणे क्वांटिटी बि इलाही वधी वई। जीअं DHQ अस्पताल अपग्रेड थी त HR कुझु वधी, डॉक्टरनि जो अमाउंट वधियो, फैसिलिटीज़ वधियूं। त हाणे हिन पुराणी अस्पताल में एडजस्ट थियणु, लोकेट थियणु, उन कैपेसिटी में वेहणु मुनासिबु कोन पियो लॻो। सही। सभु शयूं उते अची कोन पिए सघियूं, छो त उते नंढी कैपेसिटी आहे, हिकिड़ी नंढी हॉस्पिटल जी स्पेस आहे। पोइ असां सभिनी इहो कोशिशि कई, जेकॾहिं तव्हां हिकिड़ो स्टेप वठो था, बोल्ड स्टेप वठो था, मटियारी शहर जे माण्हुनि खे फैसिलिटेट करणु चाहियो था, सही। त इहे सभु सहूलियतूं खणी तव्हां हिते अचो त माण्हुनि जे लाइ हिकिड़ी आसानी ऐं माण्हुनि जे लाइ हिकिड़ो सुकून पैदा थिए। हा, बाक़ी इहो आहे जो इवनिंग नाइट में हीअ अस्पताल शहर खां थोरो 2 किलोमीटर परे आहे, त उन लाइ इहो असां कयो अथऊं त एमरजेंसी OPD ऐं माइनर लेबरूं उहो असां सही। हुते कंटिन्यू कंदासीं। उहो माशाल्लाह असांजी कोशिशुनि सां उहो कंटिन्यू आहे। हींअर बि असांखे जेको मथां खां जेके ऑर्डर्स आहिनि, तव्हां हिकिड़ो सिस्टम हलायो ऐं हिकिड़े सिस्टम खे बंदि करे छॾियो, अच्छा। पर इहो आउं पंहिंजे विल ते, आउं पंहिंजे रिस्क ते, ये तव्हांजो पंहिंजो ज़ाती ज़ाती इनिशिएटिव। रिस्क आहे। त जीअं मुंहिंजो शहर आहे, मुंहिंजा माण्हू आहिनि, ऐं हिते मुंहिंजो जीअं मूं तव्हांखे ॿुधायो रत सत आहे, हिते मटियारी शहर ईअं सम्झो त असांजे रत में शामिल आहे। सही। ऐं नथो चाहियां त ही शयूं असां एस्टेब्लिश करे ऐं पंहिंजे शहर खे फॉरगेट करे छॾियूं या नज़रअंदाज करे छॾियूं। त जेके बेसिक फैसिलिटीज़ आहिनि OPD वारियूं, एमरजेंसी वारियूं, उहे असां हुते मैनेज कयूं आहिनि। बाक़ी जेके मेजर फैसिलिटीज़ आहिनि, जंहिंमें ऑपरेशन थिएटर आहे ऐं वार्ड आहे सही। ऐं लेबोरेटरी आहे, एक्सरे आहे, सही। अल्ट्रासाउंड आहे, जेके मेजर फैसिलिटीज़ आहिनि उन्हनि खे असां शिफ्ट करे हिकिड़े हंधि माण्हुनि जे सहूलियत लाइ लोकेट कयो आहे। त हिते कंसल्टेंट बि हिते था वेहनि, जीअं ई कंसल्टेंट का टेस्ट लिखे त उहा हुतां थी यकदमि डॉक्टर खे ॾेखारियो, पंहिंजो ट्रीटमेंट वठी वापसि घर वञे। सही। मतिलबु इहो त हिकिड़ो माना तव्हां हिन ई DHQ जी बजट में या हुनखे हॉस्पिटल खे बिल्कुलु बिल्कुलु इहो आउं पंहिंजे रिस्क ते करे रहियो आहियां। हालांकि हायर अथॉरिटीज़ चवंदा त तव्हांखे बजट आहे DHQ जी, तव्हां इनखे सही तरीक़े सां हलाए इनखे मैनेज करियो, हुनजो भले तव्हां तालो लॻाए छॾियो, पर जीअं त ॻोठ शहर जी ॻाल्हि आहे, असां कोशिशि पिया करियूं त हुनखे अलॻि सां BHU प्लस या को RAC या तलका हॉस्पिटल अलॻि करे SNE मंज़ूर कराए, उहे असांजो हायर अथॉरिटी सां हले पई ॻाल्हि ॿोल, इनशाला अलाह कंदो त का न का शइ निकिरी थी। सही। सर पोइ इहो माना तव्हां सम्झो था त माना उहो वरी जीअं BHU हो या RS जेको रूरल हेल्थ सेंटर हो, त उहो वरी थी सघे थो, रिवाइज़ थी सघे थो। उहो असां वेठा ई इन करे आहियूं, अस्पताल खुली इन करे पई आहे
असांजी एमरजेंसी ऐं OPD इन करे वेठा आहियूं त इंशाअल्लाह ताला अलाह में वॾी उमेद आहे त को न को इन जो हल निकिरंदो। सही RAC या BHU प्लस हिते मैनेज करे ई उनजी एडमिनिस्ट्रेशन, उनजी HR, उनजी जेको बि सेपरेट कराए इंशाअल्लाह पोइ ई असां हेॾां वरी टोटल सही शिफ्ट थींदासीं। टोटल शिफ्ट न थींदो बिल्कुलु। सर बिल्कुलु। सर असां वटि हिते कहिड़ा कहिड़ा शोबा आहिनि, जीअं आर्थो आहे, लेबर आहे, TB सेंटर आहे, हेपाटाइटिस आहे, या हिकिड़ी त जनरल OPD आहे, उन खां अलावा असां वटि कहिड़ा मखसूस शोबा आहिनि DHQ में? ज़ाहिर आहे जेके हॉस्पिटल्स में शुबा हूंदा आहिनि उहे त पाण वटि टोटल ER यानी एमरजेंसी आहे, सही हॾनि जो शुबो आहे, कारी साई जो शुबो आहे, सही अखियुनि जो शुबो आहे, ॾंदनि जो शुबो आहे, लेबोरेटरी आहे, अल्ट्रासाउंड आहे, एक्सरे आहे, वार्ड आहे, लेबर रूम आहे, तक़रीबन शयूं जेके हूंदियूं आहिनि उहे असां वटि मौजूदु आहिनि। बाक़ी एडवांस में इहो तव्हांखे आउं ॿुधाईंदो त हलां त जेका हींअर इंडस्ट्री तरफ़ां असां हिते ब्लड बैंक मैनेज कई आहे। वाह वाह ज़बरदस्त, सुठो इनिशिएटिव आहे। बिल्कुलु पुअर पेशेंट्स जे लाइ जेके माण्हू जाम शोरो कराची ऐं रत जे इन्हनि मसइलनि जे या रत ब्लड ट्रांसफ्यूजन जे लाइ उॾाई वञिणो पवंदो, हाणे इहा बि स्पेस जे करे त इहा ॻाल्हि आउं वरी बि हिकिड़ी अहमियत सां चवां थो त इन स्पेस जे करे असांखे हिते ब्लड बैंक मिली आहे। ब्लड बैंक जेकॾहिं असीं मिली पुराणी बिल्डिंग मौजूदु आहे त असांखे ब्लड बैंक कोन मिलियो आहे। आहे, स्पेस न हो हुते। स्पेस जे हुजण जे करे हिते 24-25 एकड़नि ते इहो मुश्तमिल हॉस्पिटल आहे। हाणे असांखे ॿिया प्रोजेक्ट्स जेके आहिनि NICVT आहे, सही उनजी बि इंशाल्लाह ऑफर थी आहे, उहा बि थींदी। उन खां सवाइ नर्सिंग स्कूल आहे, पैरामेडिकल स्कूल आहे। हिन स्पेस जे करे इहे शयूं असांखे हाणे मिलण जो हिकिड़ो रुझान थिए पियो, उमेद आहे त इहे थी वेंदियूं। पर हीउ जेको ब्लड बैंक जो आहे इहो हिकिड़ो गिफ्ट आहे मटियारी माण्हुनि खे, त हीअ फैसिलिटी जेको आहे हिनखे अवेल कनि। सही सर, जनरली लेबर जे हवाले सां ॿुधाईंदा त केतिरा महीने में ऑपरेशन करे थी हॉस्पिटल? अच्छा, तव्हां लेबर जी ॻाल्हि कई, पर अञा मुंहिंजी हीअ ॻाल्हि हितां रहिजी वई त अनकरीब असां जेको आहे अखियुनि जे ऑपरेशन जो जेको शुबो आहे सही उहो स्टार्ट करण वारा आहियूं। असांजो जेको हिन वक़्तु जेको DC आहे मोहम्मद यूसुफ शेख साहब, उन असांजे हिन ट्रांसफर में या शिफ्टिंग में तमामु घणी हेल्प कई आहे। उहो पंहिंजे खीसे मां ख़र्च करे हिते आहे जो ऑपरेशन थिएटर ठाराए पियो। अच्छा बिल्कुलु पंहिंजे खीसे मां ख़र्च करे असांजो सॼो हींअर कमु हुते हले पियो ऐं इंशाल्लाह 10-15 ॾींहंनि जे अंदरि इहो मुकमल थी वेंदो। उन खां पोइ असांजी SOIV जेके कंट्रोल ऑफ ब्लाइंडनेस वारा आहिनि, सही NGO आहे, जी उन्हनि सां ॻाल्हि ॿोल हले पई। उहे असांखे फीको मशीन ऐं प्लस जेके माइक्रोस्कोप आहिनि उहे शयूं मशीनूं मुहैया कंदा। इंशाल्लाह अनकरीब 10-15 जे अंदरि हिते पाण वटि अखियुनि जी मुफ़्त सर्जरी बि स्टार्ट थी वेंदी। माना उहा कंटिन्यूटी हूंदी, माना कंटिन्यूस हूंदी, बिल्कुलु डेली जे हिसाब सां। डेली जे हिसाब सां। असां वटि आहे जो स्पेशलिस्ट सर्जन डॉक्टर मौजूदु आहे सही ऐं सिर्फ़ु असां वटि इहा जेका ऑपरेशन थिएटर मौजूदु कोन हो, सही उहो हींअर अंडर कंस्ट्रक्शन आहे ऐं इंशाल्लाह मशीनरी जे लाइ बि असां उन्हनि खे चयो आहे NGO वारा असांखे इंशाल्लाह इहे अवेलेबल करे ॾींदा सही ऐं 10-15 ॾींहंनि जे अंदरि इंशाल्लाह इहो सिलसिलो जेको आहे मुफ़्त ऑपरेशन वारो अखियुनि जो, उहो शुरू थी वेंदो। कारो मोतियो या कारो पाणी जेको थिए थो सही उन्हनि जो इंशाल्लाह ग़रीब माण्हुनि जो ऑपरेशन स्टार्ट थी वेंदो। स्टार्ट थी वेंदो। त लेबर जे हवाले सां ॿुधाईंदा त मैक्सिमम तव्हां वटि केतिरा ऑपरेशन सीज़र थियनि था या नॉर्मल डिलीवरीज़ थियनि? लेबर रूम असां वटि तमामु हींअर एक्टिवली कमु करे पियो DHQ हॉस्पिटल में 24 आवर्स ऐं हर शिफ्ट में लेडी डॉक्टर ऐं पैरामेडिकल स्टाफ मौजूदु रहे थो। अॻे हुन पहिरीं कुझु शयूं हुयूं कमियूं पेशियूं, पर असां पंहिंजे हिमत सां ऐं जफ़ाकशी सां कोशिशि कई आहे त लेडी डॉक्टर हर वक़्तु मौजूदु हुजे। त उन असांजी कोशिशि सां 100 जे क़रीब जेके आहिनि असांजो नॉर्मल डिलीवरीज़ थी वेंदियूं। असांजो मंथली 100 जे क़रीब असांजो DHQ हॉस्पिटल में थींदियूं, पोइ कॾहिं 90 बि थींदियूं, कॾहिं 80 बि थींदियूं, कॾहिं 110 बि थी वञनि। इहे नॉर्मल डिलीवरीज़ थींदियूं। उन खां पोइ असांजो 3 गायनेकोलॉजिस्ट हिते मौजूदु आहिनि। पहिरीं हिकिड़ी डॉक्टर हूंदी जॾहिं पुराणी अस्पताल में, त उहा हिकिड़ी डॉक्टराणी कंदी, 2 डॉक्टराणियूं हिते सिर्फ़ु OPD कंदियूं आहिनि। त हाणे असांजो उहे 3 डॉक्टराणियूं C सेक्शन सर्जरी हिते कनि थियूं। त हाणे उहे बि असांजो महीने में माशाल्लाह 30 खां वठी 50 ताईं जनरल जेके सीज़र सर्जरी उहे थियनि पियूं हिते सही माशाल्लाह। सर, उन खां अलावा असां वटि हिते प्रोफेसर केतिरा आहिनि टोटल हॉस्पिटल में, जेके स्पेशलिस्ट जेके असां चऊं था? तक़रीबन असां वटि 3-4 शोबा छॾे करे बाक़ी हर क़िस्म जो असां वटि स्पेशलिस्ट मौजूदु आहिनि। सही जनरल सर्जरी जो आहे, ऑर्थोपेडिक जो आहे, आई जो आहे, स्किन जो आहे ऐं गाइनी जा जेके स्पेशलिस्ट आहिनि। बाक़ी
ॿ टे स्पेशलिटीज़ जीअं ENT आहे, ENT आहे, हा, उनजी असां वटि वेकेंट आहे, पोस्ट उहा ख़ाली पई आहे, ऐं न्यूरो सर्जन जी पोस्ट असां वटि ख़ाली न्यूरोलॉजी पई आहे, आहे, हा, ऐं कुझु हिकिड़ो ॿ अहिड़ा कंसल्टेंट जेके मौजूदु कोन्हनि। बाक़ी ओवरऑल मुंहिंजे ख़्याल में असां वटि हर क़िस्म जो स्पेशलिस्ट हिन वक़्तु मौजूदु आहिनि, ऐं सही जेके कमु कनि पिया ऐं कमु हले थो पियो। सही। सर इहो ॿुधाईंदा हिन वक़्तु जेके हॉस्पिटल जी जेका ओवरऑल सिचुएशन आहे, जेको पोयां कॉलोनी आहे, कॉलोनी गैर फ़हाल आहे, हालांकि उहो कंस्ट्रक्शन त मुकमल आहे, कॉलोनी गैर फ़हाल आहे, उनजा रीज़न्स छा आहिनि? कॉलोनी गैर फ़हाल इन करे आहे जो जीअं त हीअ जेको पंहिंजी हॉस्पिटल आहे, DHQ उहा शहर खां 2 किलोमीटर परे हुई, ऐं पब्लिक जो बि इंट्रस्ट घटि हो, ऑफिसरनि जो बि इंट्रस्ट घटि हो। 2008 खां वठी 2013 ताईं त हिन जा पेपर वर्किंग पिया हलिया, सही, कमु स्टार्ट ई कोन पियो थियो। 2013 खां पोइ कमु स्टार्ट थियो, सुस्त रवई सां स्टार्ट थियो, 2019 में वञी शयूं कुझु न कुझु, रुॻो हीउ जेको असांजो हॉस्पिटल वारो पोर्शन आहे उहो थियो, पर उन में बि अञा इलाही काफ़ी शयूं रहिजी वियूं आहिनि जेके कंस्ट्रक्शन कोन थी सघियूं आहिनि। उन में ज़ाहिर आहे हिते ज़ाती इंट्रस्ट कोन हो सही, कंहिं बि धुर जो, न सियासी धुर जो, न समाजी धुर जो, सही, त उहे जेके असांजा वेंडर हुआ या जेके कमु कंदा आहिनि, कंपनीज़ जेके कंपनीज़ आहिनि, आहिनि, उन्हनि जो बि उहे हथ में कमु इलाही छॾे विया आहिनि। ठेकेदार त वग़ैरह कानून जेके जे हवाले सां इहो कमु अञा रहियो पियो आहे, उहो हैंड ओवर न थी हैंड आहे, ओवर कोन थी वियूं आहिनि, काफ़ी शयूं असांखे अञा हैंड ओवर कोन थियूं आहिनि। सही, ही कैंटीन जेका हॉस्पिटल जी हैंड ओवर कोन थी आहे, मार्चरी हैंड ओवर कोन थी आहे, अच्छा, लॉन्ड्री हैंड ओवर कोन थी आहे, पुठियां कॉलोनी जेके तव्हां हींअर ज़िक्र कयो, हे टोटल माना इहा फुल कंस्ट्रक्टेड कोन्हनि, अंडर कंस्ट्रक्शन अंडर आहिनि, कंस्ट्रक्शन आहिनि। पोइ सही, उहे उन्हनि जा जेके ठेकेदार हुआ अध में कमु छॾे विया आहिनि। हा, हाणे उन्हनि सां असांजी खतो किताब त थोरो सेक्रेटरी हेल्थ हले पई, कोशिशि करियूं पिया त हुननि खे हिन ॻाल्हि ते आणियूं त बाबा जेको रहियल कमु आहे उहो पंहिंजो फाइनल करे वञो, त सही, पोइ जीअं ई कॉलोनी खे असां थोरो ऑक्यूपाई करे सघूं। मतिलबु माना तव्हां लॉन्ड्री तव्हांखे कोन जेको हैंड ओवर थी आहे, ऐं कैंटीन बि हैंड ओवर कोन थी आहे, त बिल्कुलु इहे त माना मेन शयूं आहिनि। बिल्कुलु। सर सफ़ाई जे हवाले सां काफ़ी जेके पेचीदगियूं नज़र ईंदियूं आहिनि हॉस्पिटल में, छा हॉस्पिटल में सफ़ाई जो जेको अमलो आहे उहो को थर्ड पार्टी ॾींदी आहे या हॉस्पिटल खे ख़ुदि करिणो हूंदो आहे? इहो ईअं आहे जो जीअं DHQ हॉस्पिटल में असांखे एसिन जी मंज़ूर थी वई, ऐं पर जेका HR आहे, असांजी मेडिकल HR आहे डॉक्टर्स वारी, जी सर, उहा त तक़रीबन थोरो कमीशन भर्ती थी अची थी वञे। जेको असांजो लोअर स्टाफ आहे, स्पेशली स्वीपर्स आहिनि या जेको ॿियो पैरामेडिक स्टाफ आहे, उनजी रिक्रूटमेंट जो प्रोसीजर एॾो प्रोलॉन्ग थी वियो आहे, हा पॉलिटिकली पॉलिटिकली इंटरफेरेंस ऐं आहे, शयूं आहिनि, हर को हा, माण्हू जेको आहे सो हा, चाहे थो त ही कमु अञा डिले पियो थिए, ऐं 1 खां 4 ताईं जीअं तव्हांखे ख़बर आहे पोस्टुनि जो हा थियो पियो, बिल्कुलु, उहो हा, बि वरी सियासत जे वरी चढ़ी वियो। सही, त उहे जेके असांजा तलके हॉस्पिटल वारा स्वीपर आहिनि, उहे ई 4-5 स्वीपर आहिनि। सही, DHQ जे स्ट्रेंथ जेके 15-20 स्वीपर हूंदा आहिनि, उन्हनि मां कंहिं हिकिड़े जी भर्ती कोन थी आहे। पर सही, इवन तव्हांखे आउं ॿुधाईंदो हलां, HR असांजी हिन वक़्तु बि सिर्फ़ु 40% आहे। अच्छा, 60% असांजी स्पेशली पैरामेडिक्स वारी या लोअर स्टाफ वारी जेका आहे, 1 खां 16 ताईं ग्रेड जा जेके मुलाज़िम आहिनि, उहे सही, असांजा सिर्फ़ु 40% आहिनि। उन्हनि 40% ते असां ॿई अस्पतालूं अच्छा, हलायूं पिया। पोइ सही, असां केतिरनि मुश्किलातुनि खे था मुंहुं ॾियूं, उहा त सिर्फ़ु असांखे ख़बर आहे। उन में पोइ असां कुझु डेली वेजिस जा मुलाज़िम, कुझु वॉलेंटियर ते कमु हलायूं था। सही, बाक़ी स्वीपर्स जेको कमु आहे उन में इलाही मुश्किलातूं आहिनि। त सही, उहे स्वीपर असां जेकॾहिं डेली वेजिस वारा खणूं था त हुननि जूं डिमांड्स इलाही वधीक आहिनि। सही, त उन में तव्हांजे सफ़ाई वारो सिस्टम थोरो असांजो डिस्टर्ब रहे थो। सही, उहो असां गवर्नमेंट खे इलाही दफ़ा डिमांड्स कयूं आहिनि, इवन सेक्रेटरी सां मुंहिंजी पर्सनल मीटिंग बि थी आहे इन हवाले सां, पर उहे चवनि था त बाबा जेसीं रिक्रूटमेंट न थींदी सही, तेसीं लोअर स्टाफ भर्ती कोन थी सघंदो। सही, इन करे आउं पंहिंजी भरपूर कोशिशि करियां थो त सफ़ाई सुथराई बहितर थिए, पर जीअं त तमामु वॾी अस्पताल आहे, 4-5 स्वीपर हिन जे लाइ नाकाफ़ी आहिनि। नाकाफ़ी आहिनि बिल्कुलु। सर सिक्योरिटी जे हवाले सां खोड़ सारा ख़दशात आहिनि त हॉस्पिटल परे आहे ऐं रोड जे जेको 2 किलोमीटर जो डिस्टेंस आहे उहो त पंज जॻह ते मौजूदु आहे, पर माना जेको हॉस्पिटल जी बाउंड्री वॉल जे अंदरि कुझु सिक्योरिटीज़ ख़दशात मौजूदु रहनि था, त उन में छा हॉस्पिटल जो इहो कमु हूंदो आहे या थर्ड पार्टी सिक्योरिटी फ्राहम कंदी आहे? इहो थर्ड पार्टी वारो कंसेप्ट, हीउ जेको असांजो हेल्थ सिस्टम आहे इन में त कोन थो कोन थो अचे, इन्वॉल्व कोन थो थिए। इहा हॉस्पिटल जे ई असां जेको आहे DC ऐं SP जे थ्रो, हिन खां पुलिस पिकेट जा जेका सिक्योरिटी जा माण्हू आहिनि उहे डिमांड कंदा आहियूं
पर जीअं त तव्हांखे सिस्टम जी ख़बर आहे त उते बि हुननि वटि बि एच आर जी शॉर्ट आहे, DC साहिब वटि बि एच आर जी शॉर्टेज आहे। पोइ असांखे हिकिड़ो हिकिड़ो माण्हू ॾियनि था, पोइ हिकिड़ो माण्हू जेको पुलिस वारो कांस्टेबल हूंदो आहे उन जी बि तव्हांखे वैल्यू जी ख़बर आहे, त उहो चाहींदो आहे त हाणे हिकिड़ो माण्हू छा थो करे सघां, बिल्कुलु ऐं हू बि सुस्तु हूंदो आहे। अॼुकल्ह पब्लिक एड़ी आहे जो हुन ते चढ़ियो थी वञे। बिल्कुलु हा हू बि चाहींदा आहिनि त की अहिड़े झगड़े खां या अहिड़े के सिस्टम खां अवॉइड करियूं, का साइड वठी वेही रहूं। पोइ इन में थोरी इहे मसइला थींदा। ऐं जीअं त असां हिते शिफ्ट थियासीं त हिकिड़ो पुराणो CCTV कैमरा जो सिस्टम लॻल हो, पर हुन में इलाही तव्हांखे ख़बर हूंदा त हींअर इहे सिक्योरिटी जा इशू थियनि पिया। पोइ असां हींअर हाई अथॉरिटी सां मीटिंग करे हिकिड़ी नई CCTV कैमराज़ करायूं आहिनि, हींअर अप्रूव करायूं आहिनि। मंज़ूर करायूं आहिनि। सही इनशाला सुभाणे खां या परीहं खां उहे नयूं कैमराऊं हिते लॻी वेंदियूं। पोइ इनशाला इहो पंहिंजो जेको सिक्योरिटी वारो सिस्टम आहे इहो पहिरीं खां इलाही बहितर थी वेंदो। ज़बरदस्त सर। जनरली असांजी जेको हॉस्पिटल आहे DHQ, उहा घणा बेड हॉस्पिटल आहे? जनरली असांजी DHQ हॉस्पिटल 100 बेडेड हॉस्पिटल आहे। अच्छा। ऐं असां वटि जेका रिक्वायरमेंट बि 100 बेड्स जी आहे, उहे 100 बेड्स मौजूदु आहिनि, 50 मेल 50 फीमेल। अच्छा ज़बरदस्त सर। रेस्क्यू इदारो ॾिसण में अचे पियो हिते, रेस्क्यू जो छा एनवायरमेंट आहे, कहिड़ी सपोर्ट कनि था हिते पेशेंट्स खे, तव्हांजे स्टाफ खे? रेस्क्यू डिपार्टमेंट हूअं त असांजो जॾहिं हीअ हॉस्पिटल असांजी शिफ्ट कोन थी त हैदराबाद में हिन जी स्टेशन हूंदी, उते ई खां ईंदा हुआ, पोइ वरी राति शाम जो वापसि हलिया वेंदा हुआ। पर पोइ मूं हिते अचण सां रेस्क्यू वारनि खे हिते शिफ्ट करायो आहे। त हाणे रेस्क्यू वारनि जी इहो तव्हांजो असांखे ज़ाती इनिशिएटिव आहे? ज़ाती इनिशिएटिव आहे। सही। उन खां पोइ हाणे इन जी इहा ज़िमेदारी आहे त रोड ट्रैफिक एक्सीडेंट थिए थो या को अहिड़ो पेशेंट घर में जेको हिते हॉस्पिटल में अचण जहिड़ो कोन्हे, त उहो 112 ते उहो माण्हू कॉल कंदा, उनखे रेस्क्यू करे हॉस्पिटल रसाइण ताईं ज़िमेदारी उन रेस्क्यू वारनि जी आहे, घर खां। या किथे को रोड ट्रैफिक में या को माण्हू खूह में किरी थो पए या किथे को बाहि जो वाक़ियो थी थो वञे, का अहिड़ी रेस्क्यू डिज़ास्टर थिए थो, त उहे रेस्क्यू वारा एट वंस उन ते माना अमल करे उहे पेशेंट असां ताईं रसाईंदा। सही। बिल्कुलु सर, पैरामेडिकल ऐं एडमिनिस्ट्रेशन जे विच में केतिरी अंडरस्टैंडिंग आहे DHQ जे अंदरि ख़ासि तौर ते? ज़ाहिर असां डॉक्टर्स ऐं पैरामेडिक्स एज़ ए टीम वर्क कमु करियूं था। थोरियूं घणियूं गैप्स त किथे हूंदियूं आहिनि। ऐं तव्हांखे ख़बर आहे त एडमिनिस्ट्रेशन ऐं जेके असांजा माण्हू हूंदा आहिनि उन्हनि सभिनी खे राज़ी रखणु या सभिनी खे मुतमिन करणु ॾाढो ॾुखियो अमल हूंदो आहे। पर अल्हम्दुलिल्लाह असांजी जेका DHQ हॉस्पिटल मटियारी जी पैरामेडिक्स आहे, डॉक्टर्स आहिनि, असां हिकिड़ी पेज ते आहियूं ऐं सुठी कम्युनिकेशन सां कमु करियूं था। ऐं जेको बि असांजा जेके ही प्रोजेक्ट्स हुआ, ऐं असां नओं सर्जरी डिपार्टमेंट स्टार्ट कयो, इहो बि पाण खां रहिजी वई ॻाल्हि। मुंहिंजे अचण खां पहिरीं बिल्कुलु हिते सिर्फ़ु OPD थींदी, ऑपरेशन थिएटर जे हवाले सां को बि सिस्टम हिते हूंदो ई कोन हो। पोइ जीअं मूं तव्हांखे ॿुधायो ज़ाती कोशिशूं वठी 2 OTूं मूं हिते स्टार्ट करायूं। उनमें अलॻि खां वठी हीअ ताईं जेको बि हुनजो सामान आहे उहो कुझु पंहिंजे तौर ते कुझु इदारनि खां वठी या कुझु शयूं हिते स्टोर थियूं पियूं, उन्हनि खे कढी बि असां OTूं मैनेज कयूं आहिनि, त उन्हनि में ऑपरेशन थियनि था। त उन सिस्टम सां जेको आहे सो इहो जान असांजो हले पियो। सर, यकीनन इहा ॻाल्हि तव्हां कई त कोऑर्डिनेशन तव्हांजी स्टाफ जी ऐं जेको पैरामेडिकल जी सुठी आहे ऐं सुठो कोऑपरेशन आहे तव्हांजो। उन्हनि सभिनी शयुनि जे बावजूदि बि सोशल मीडिया ते आम माण्हुनि खे तमामु घणा एतिराज़ात हूंदा आहिनि त DHQ में ही फैसिलिटी न आहे, ही फैसिलिटी न आहे, थर्मामीटर न आहे, ही शयूं न आहिनि। आए ॾींहुं मतिलबु उहो उन्हनि खे टारगेट हूंदो आहे हिकिड़ो तव्हांजो इदारो। सबबु छा आहे? इहे इन जे पोयां कहिड़ियूं लॉजिक्स आहिनि जेके सोशल मीडिया ते हेॾे असांजे ज़बरदस्त इदारे खे सपोर्ट करण जी बजाए उन जे जेको आहे सो कई थी वञे, जेका अपोज़िशन में ॻाल्हियूं कयूं? सबबु छा आहे सर उनजो? इन लाइ मां सम्झायांव तव्हांखे 2 फैक्टर आहिनि। जी सर। ॾिसो न, हिकिड़ो जेको फैक्टर आहे उहो त विलिंगली करे थो, उहो प्रोफेशनली डिमोरलाइज़ कंदो आहे। छो त तव्हांखे ख़बर आहे त कुझु माण्हू हिते जेके आहिनि उहे बाय प्रोफेशन ई उन्हनि जो प्रोफेशन ई इहो आहे त हर इदारे खे डिमोरलाइज़ करे उन्हनि खां पंहिंजूं डिमांड्स कढणियूं आहिनि। सही। त ज़ाहिर उहो असीं जेकॾहिं सॼा सोनाब थी वेंदासीं ऐं कहिड़ो बि डिपार्टमेंट सॼो जेकॾहिं प्योर थी वञे, 100% थी वञे, त पोइ हुननि खे उणायूं कढणियूं आहिनि। छो त हिकिड़ा माण्हू जेके आहिनि न, उन्हनि जो मुआशिरे में किरदारु हिकिड़ी मख वारो आहे। सही। मख हमेशह गंदगी वञी ॻोल्हींदी आहे। सही।
त उहे माण्हू जेके आहिनि गंदगी ॻोल्हींदा उन लाइ असां वटि को बि कमेंट्री या का बि राय नथा ॾेई सघूं, सही छो त उहे माण्हू असां न को तव्हां हुनखे राज़ी करे सघो राज़ी करे सघूं था ऐं उन्हनि खे राज़ी थियणो ई कोन्हे, उन्हनि खे सही राज़ी थियणो आहे उन्हनि खे पंहिंजूं डिमांड्स पूरियूं थियण ताईं। सही ठीकु आहे न। बाक़ी हिकिड़ो ॿियो फैक्टर जेको आहे असांजे पब्लिक जो, उहे एक्सपेक्टेशन था रखनि। अच्छा उन्हनि जी एक्सपेक्टेशन इहा आहे त हर शइ हर टाइम ते हर हंधि मौजूदु हुजे। ज़ाहिर आहे पाण जंहिं सोसाइटीअ में जंहिं हिकिड़े सर्किल में रहूं था उते इहो बि त पॉसिबल कोन्हे न त माण्हू सही हर शइ मौजूदु करे ॾिए। फॉर एग्ज़ाम्पल असां जेकॾहिं अहिड़े सिस्टम खे अपग्रेड कयो आहे जिते डेली ओटीज़ थींदियूं जंहिंजो सही तसवुरु कोन हो, सही ब्लड बैंक जो क़यामु थियो आहे जंहिंजो तसवुरु कोन हो, IoT स्टार्ट कयूं तूं जंहिंजो बि तसवुरु कोन हो, उन खां पोइ ॿिया असांजा जेके शोभा आहिनि उन्हनि खे बि असां स्टेप बाय स्टेप सुठे तरीक़े सां मैनेज कंदा पिया अचूं। सही पर पब्लिक जी डिमांड आहे त उहे शयूं असांखे 100% हुजणु घुरिजनि। सही ज़ाहिर आहे फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं असां वटि एनेस्थेटिस्ट बेहोशी वारो डॉक्टर हिकिड़ो आहे, 3 गायनेकोलॉजिस्ट जेके असांजूं सी सर्जरीज़ आहिनि उहे बि असां इलेक्टिवली करियूं था। सही इवनिंग में हिकिड़ो पेशेंट अचे थो उनखे ऑपरेशन जी ज़रूरत आहे त इवनिंग में असां वटि बेहोशी वारो डॉक्टर मौजूदु कोन्हे। सही डॉक्टर खे असीं कॉल करे सघूं था पर असां वटि टेक्नीशियन मौजूदु कोन्हनि, सही एनेस्थीसिया जा टेक्नीशियन मौजूदु कोन्हनि, असां वटि एतिरी हाई लेवल जी HR अवेलेबल कोन्हे जो असां सही 24 आवर्स उहे एमरजेंसी कवर ॾेई सघूं। सही त असां सी सर्जरीज़ जेके करियूं था उहे सिर्फ़ु मॉर्निंग में था करियूं बिल्कुलु ऐं जेके डिलीवरीज़ आहिनि उहे 24 हलनि थियूं। सही पर पब्लिक जी डिमांड इहा आहे त जीअं त आउं राति जो आयुसि मुंहिंजे घरवारी खे तकलीफ़ हुई ऑपरेशन जी नीड हुई, DHQ वारनि रिटर्न करे छॾियो। सही माण्हू पंहिंजी जाते सही आहिनि, हुननि जी एक्सपेक्टेशन सही आहे त राति जो बि हिते सी सर्जरी या का अपेंडिक्स जो पेशेंट अचे थो त हुनजी सर्जरी थियणु घुरिजे। सही पर जीअं त असांजूं हिकिड़ियूं पंहिंजूं मजबूरियूं आहिनि त असां वटि एतिरो स्टाफ कोन्हे, असां वटि बेहोशी वारो डॉक्टर सिर्फ़ु हिकिड़ो आहे सॼी DHQ में सही ऐं सर्जन सिर्फ़ु हिकिड़ो आहे त असां हुनखे 24 आवर्स बाउंड नथा करे नथा सघूं करे त बाबा सघूं तूं 24 कलाक अस्पताल में वेठो हुजे, सही इवनिंग में बि हुजे नाइट में बि, छा इहे शयूं असां वटि 5-5 6-6 डॉक्टर हुजनि, सही असां वटि एक्सरे टेक्नीशियन 5-6 हुजनि, असां वटि डेंटल टेक्नीशियन एतिरा हुजनि, असां वटि लेबोरेटरीअ में एतिरा HR हुजे जे असांजी 24 कलाक शिफ्ट बाय लेबोरेटरी शिफ्ट हले तव्हां हलाए सघो त उहा असां वटि टर्शरी केयर जी फैसिलिटी कोन्हे। सही इन करे माण्हुनि जो एक्सपेक्टेशन आहिनि, पोइ जॾहिं जंहिंजी एक्सपेक्टेशन हिट थिए थी सही त उहो माण्हू चाहे थो मूंखे फैसिलिटी मिली कोन। मिली कोन त हा अहिड़े क़िस्म जा मसइला बिल्कुलु थीनि था, उन्हनि खे आउं एडमिट करियां थो। असीं वरी बि कोशिशि कंदासीं हिन मटियारी शहर जे हुजण जे अचे सां त जेतिरी बि थी सघे असीं इहे शयूं अवेलेबल कंदासीं इनशाला। सही ऐं क़रीब कोशिशि आहे त हर सही क़िस्म जी फैसिलिटी हर वक़्तु मौजूदु हुजे। सही सर हाणे ॾिसो इहो टेक्निकल मसइलो आहे SNE जो मसइलो या उन बजट वधाइण जो मसइलो, इहो MN MP साहिब जे इख़्तियार आहिनि ऐं यकीनन उहो पॉलिटिकल हिकिड़ो इशू आहे बिल्कुलु ऐं तव्हां त फिज़िबिलिटी ठाहींदा मोकिलींदा पर उहो अची फाइनेंस में जॾहिं फासंदो त उहो साॻियो वरी असेंबली में हलियो वेंदो। बिल्कुलु त हाणे MN MP साहिब या जेके हिते जा पॉलिटिकल माण्हू आहिनि उन्हनि ताईं तव्हांजी का अप्रोच थी आहे, उन्हनि खे तव्हां को लिखियो आहे या ध्यानु तलब बि कराई आहे? बिल्कुलु इहो त ज़ाहिर आहे हर ऑफिसर जेको आहे सो जीअं ई पंहिंजी सीट ते वेहंदो आहे त हू जेके बि शयूं मौजूदु न हूंदियूं आहिनि उन्हनि खे मैंशन कंदो आहे पंहिंजे हायर अथॉरिटीज़ खे। सही जीअं त असांजो MP आहे साईं फ़खुर आहे ऐं उन सां असांजो काफ़ी वेझड़ाई आहे, मीटिंग्स थियूं आहिनि मीटिंग्स थियूं आहिनि। पर्सनली साईं बि हॉस्पिटल जे मैनेजमेंट जे हवाले सां काफ़ी इंट्रस्टेड आहे सही ऐं जेको असांजी हिन DHQ हॉस्पिटल जो इफ़्तिताह साईं फ़खुर कयो सही ऐं त हू ख़ुदि मूंसां पर्सनली बि राब्ते में हूंदो आहे त डॉक्टर साहिबु जेतिरो थी सघे पब्लिक खे तव्हां फैसिलिटेट करियो त सही पोइ उहे उन लेवल ताईं शयूं पवंदियूं आहिनि। त साईं बि ज़ाहिर आहे असेंबलीअ में काफ़ी दफ़ा इहे शयूं मैंशन कयूं आहिनि सही NICVT जे हवाले सां या जेके असांजूं सर्जरी जे हवाले सां जेके असांजूं HR जे हवाले सां डेफिशिएंसीज़ आहिनि साईं सही काफ़ी दफ़ा हुनखे मैंशन कयो आहे, गवर्नमेंट खे लेटर लिखिया आहिनि। असां साईं सां राब्तो करियूं था, साईं वरी हायर अथॉरिटी सां राब्तो करे थो, पोइ हुन में शयूं ज़ाहिर आहे जेको सिस्टम आहे उन में थोरी ज़ाहिर आहे हा सुस्ती हा ऐं हिकिड़ी आहे पर सिस्टम पंहिंजे माशाल्लाह हिसाब सां हले थो एक्सपेक्टेशन आहे, उम्मीद आहियूं ताला कंदो त हिन सिस्टम में रही काफ़ी शयूं असीं अचीव करे वेंदासीं। सही तमामु बहितरीनु सर। DHQ जेको हॉस्पिटल आहे उहा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर खे ई माना जेको आहे सो लोकेट करे थी हुनखे। बिल्कुलु ठीकु उन हवाले सां अव्हांजो तालके जे मरीज़नि जे लाइ, अवाम जे लाइ, सहाफ़ियुनि जे लाइ, सियासी माण्हुनि लाइ, समाजी माण्हुनि जे लाइ या जेके इदारा आहिनि NGOs आहिनि या ॿिया इदारा आहिनि
उन्हनि जे लाइ या पॉलिटिकल माण्हुनि जे लाइ कहिड़ो पैगाम हूंदो त अव्हां जी HR में कहिड़ी मदद कनि, हिन में वधीक हॉस्पिटल में फैसिलिटीज़ जेके आहिनि उन्हनि खे वधाइण जे लाइ कहिड़ी तव्हां सपोर्ट कनि, या मॉरली सपोर्ट जेका आम माण्हुनि जी थिए थी उन हवाले सां अव्हां जो कहिड़ो पैगाम हूंदो या अव्हां जूं कहिड़ियूं डिमांड्स हूंदियूं आवाम खां, उन हवाले सां पंहिंजो पैगाम जारी कंदा। ही जेको पैगाम मुंहिंजो मारोड़ा जेके असांजा शहर जा आहिनि उन जे लाइ इहो आहे त हर मकतब फ़िक्र जा जेके बि माण्हू आहिनि उन्हनि खे मुंहिंजी इहा हिकिड़ी रिक्वेस्ट आहे त बराए महिरबानी असां हिकिड़ी सुठी शइ खे इस्टेब्लिश करण ॾांहुं वधी रहिया आहियूं। मुंहिंजी बज़ाते ख़ुदि ऐं मुंहिंजी टीम जी इहा ई माना हिकिड़ी ख़्वाहिश आहे त मटियारी हॉस्पिटल खे असां सिंध जी नंबर 1 हॉस्पिटल बनायूं। त इन ख़्वाहिश खे पूरो करण लाइ असांजा जेके बि सहाफ़ी हज़रात आहिनि, समाजी हज़रात आहिनि ऐं जेके असांजा सियासी हज़रात आहिनि, ऐं उन्हनि सभिनी खे दावत थो ॾियां त बराए महिरबानी असां सां राब्ते में अचो ऐं जेको बि कंहिंखे को मसइलो आहे त ॻाल्हियुनि सां उहे मसइला हल कंदासीं। जेके शयूं असांजो आहिनि HR जे हवाले सां या कंसल्टेंट या जेके डिपार्टमेंट्स जे हवाले सां कमियूं कोताहियूं ऐं मञा थो त 100% एग्ज़ैक्ट या परफेक्ट असीं कोन आहियूं। उहो मूं शयूं काफ़ी मैंशन कयूं आहिनि, काफ़िनि शयुनि में असीं इलाही पोइते आहियूं, पर तव्हांजे तावन सां ऐं तव्हांजी मदद सां उन शयुनि खे असीं काफ़ी हायर अथॉरिटीज़ ताईं रसाए सघूं था ऐं उहे शयूं जॾहिं MPs MAs ऐं गवर्नमेंट ताईं वेंदियूं त इनशाला उन्हनि जो सॉल्यूशन जो को न को हल निकिरी ईंदो। त हिन साले जे बबर जे चैनल जे हवाले सां ऐं इहा सॼी पब्लिक खे जेका असांजे मटियार जी आहे मैसेज थो ॾियां त बराए महिरबानी हिकिड़ो जेको पॉज़िटिव तरीक़ो आहे उहो अख़्तियार करियो। जेके असांजी कमी कोताहियूं आहिनि उहे भले हाईलाइट थियनि, इन जी को ज़ाहिर इहे हूंदी चैनल इन्हनि जे लाइ ई हूंदा आहिनि, पर जेके असांजूं पॉज़िटिव शयूं आहिनि जेका असां हेॾी महिनत कई आहे उन खे बि हाईलाइट करियो, उहे बि शयूं मथे नज़रनि ताईं वञनि ऐं उन खां सवाइ कीअं बहितरी अची सघे थी उन लाइ सभु पाण गॾिजी कोशिशि कंदासीं तॾहिं कमु थी सघे थो। त आऊं तव्हां सभिनी जे तावन जो तलबगार आहियां त अचो महिरबानी करे। हीअ जेको सिहत आहे इहा वॾी नेमत आहे। असां सिहत जे हवाले सां जेकॾहिं कमज़ोर हूंदासीं त असां कमज़ोर हिकिड़ी जेका क़ौम पैदा थींदी, इन करे असां जेकॾहिं सिहत जे हवाले सां मज़बूत हूंदासीं त असां मज़बूत मुस्तक़बिल अॾे सघंदासीं। त अचो सभु गॾिजी हिते माण्हू वियूं ऐं इन जे लाइ मुस्तक़बिल जे लाइ मसइला हल करियूं ऐं सभु गॾिजी कंदासीं। ऐं हिकिड़ो इहे मसइला हल कोन थो करे सघां, सभिनी खे गुज़ारिश आहे त मूंसां गॾिजी बांह ॿेली थियनि त जीअं अस्पताल खे असां हिकिड़ी सुठी अस्पताल बनाए सघूं। सभु यकीननि तव्हां सां सुठी गुफ़्तगू थी ऐं असां पुरुमीद आहियूं यकीननि असांजो माना मस्बत जेका किरदारु आहे उहो हिन हॉस्पिटल जे लाइ तव्हां असां या सभिनी दोस्तनि खे यकीननि अदा करणु घुरिजे। जीअं हीअ इदारो तमामु सुठी बिल्डिंग आहे ऐं तमामु सुठी फैसिलिटीज़ आहिनि ऐं उनखे अञा बहितर करण जी कोशिशि कयूं। उन हवाले सां तव्हां जेको असांखे टाइम ॾिनो उनजे लाइ तव्हांजो इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां ऐं इनशा ताला असांजी इहा कोशिशि हूंदी त असांजो जेको मैसेज अवाम ताईं वञे थो त उहे सभु माण्हू हिन हॉस्पिटल जे फलाह व बहबूद जे लाइ तरक़ी जे लाइ पाण सां क़दम ब क़दम मिलाए पिया। असां यकीन सभिनी दोस्तनि खे अपील कंदासीं। सो दोस्तो अॼु डॉक्टर साहब सां असांजी जेका मुलाक़ात हुई, डॉक्टर अब्दुल सलाम मेमन साहब जेके पाण मेडिकल सुप्रिटेंडेंट ऑफिसर आहिनि DHQ मटियारी जा, उन्हनि सां मुलाक़ात जेका पुॼाणी ते पहुचे थी। वरी ॿी मुलाक़ात में ॿी की शख़्सियत सां तव्हां सां हाज़िर हूंदासीं। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अला भाई।